साईं कंवरराम साहिब, उन्हनि जा गुरु केरु? साईं सतराम दास साहिब। साईं कंवरराम पंहिंजे गुरुअ खे वचन ॾिनो कि मां पाई बि न खणंदुसि। वचन ॾिनऊं कि पाई बि न खणंदुसि। त गुरुअ छा चयो कि अगर तू इहो वचन तो ॾे असांखे त असां बि तोखे वचन ॾियूं था कि तुंहिंजो जुगा जुग नालो उमर रहंदो। अॼु ॿार बि साईं कंवरराम साहिब जी वरसी लॻाइनि पिया। उन्हनि ॾिठो या कम साईं कंवरराम खे छा चयूं, असां जुगा जुग तुंहिंजो नालो अमर कंदासीं। साईं कंवरराम साहिब वेही करे भगत कनि पिया। त जेके बि गरीब गुरबा हुया, के माताऊं हूंदियूं हुयूं जंहिं वटि पैसो न हुजे न, वालियूं कोका उहे बि झोल में विझी वेंदा हुया कि साईं असांजो अर्ज़ु आहे, इहा असांजी आश पूरी थिए। कंहिंखे लाल खपे, कंहिंखे माल खपे, छा खपे त छा खपे, सभु पूरी थींदी हुई आशूं। त साईं कंवरराम पल्लो पाईंदा हुया, उहो अर्ज़ु उन्हनि जो साईं ॿुधंदो हो। हिकिड़े ॾींहुं हिकु माता जो कोको आहे न नक जो, उहो साईं कंवरराम साहिब जे जामे में अटकी पियो। किथे? जामे में अटकी पियो। त हाणे साईं कंवरराम साहिब जो ध्यानु न वियो। जेको बि हुयो झोल में सभु ॿाहिरि ग़रीब वेठा हुआ, उन्हनि खे ॾेई छॾियो। घर विया। हाणे उन कोके ते कंहिंजी नज़र पई? उन्हनि जी घरवारीअ जी नज़र जो पई त चवंदा साईं ही छा आहे, ॾाढो चमके पियो। साईं कंवरराम चयो अरे ही छा आहे, लॻे थो कंहिं माता जो कोको अटकी पियो आहे। ईअं कर, हाणे आयो आहे त भागन वारी तूं पाए पाए त ॾिसां मां बि सुठी लॻे थी। जीअं जो पातई कोको, अड़े वाह ॾाढी ठहे पई। सभई चओ जय झूलेलाल, बोल साईं कंवरराम साहिब की। पर उन्हनि गुरनि सां छा वचन कयो? जेको बि हूंदो सभु ग़रीबनि में। साईं कंवरराम साहिब जी घरवारी चए थी कि साईं तव्हां दुनिया लाइ पल्लो पाईंदा आहियो, सभिनि जी आश पूरी थींदी आहे। असां लाइ बि त पल्लो पाओ न। असांजे घर में हिकिड़ो लाखीनो लाल अचे, दुहिल वॼनि, ॿार थिए, हिंदोरो झूले, असांजी बि त गोद भरे। साईं कंवरराम साहिब चयो वञा थो पंहिंजे गुरनि वटि, वञी करे इहो अर्ज़ु थो कयां कि साईं मां त दुनिया जा पल्लो थो पायां, लेकिन तव्हां मुंहिंजो पल्लो पायो कि मुंहिंजी आश पूरी थिए। असांजे घर बि हिकिड़ो लाल अचे, हिंदोरो झूले। अॼु साईं कंवरराम साहिब किथे विया आहिनि? साईं सतराम दास वटि। उन्हनि खे चवनि था कि साईं अर्ज़ु आहे मुंहिंजो, आशीर्वाद कयो, हिकिड़ो अहिड़ो पल्लो पायो कि असांजे घर बि त हिंदोरो झूले। साईं सतराम दास, साईं सतराम दास, ध्यान सां ॿुधो सभई। साईं सतराम दास अॼु कंवर खे चयो आ टोके, कंवर तुंहिंजी पुटड़े वारी जाए हुन कोके रखी थी रोके। तुंहिंजी पुटड़े वारी जाए हुन कोके रखी थी रोके। कंवर जे तू कोको ॾे कंहिं गरीब गुरबे खे त असां पुटड़ो ॾियूं था तोखे। एतिरो जो चयूं, साईं कंवरराम साहिब हैरान थी विया। अरे मुझे गुरन के किए खबर लगी।
कोको द मुंहिंजे घर आहे। गुरनि खे कीअं ख़बर लॻी? असां बि सोचींदा आहियूं न उन्हनि खे कुझु ख़बर कोन्हे। सभु तो सुञाणे तव्हां कहिड़ी नियत सां आया आहियो। हाणे वेठा आहियो त छा पिया सोचो, पंहिंजे पासे वारे बारे में छा पिया सोचो, सभु तो सुञाणे। हाणे विया डुकंदे डुकंदे घर विया, दौड़ंदे दौड़ंदे, ओ भागन वारी हेॾे त अच। साईं छा थी वियो, जाॾी जल्दी में आयो? इहा बला त ॾे। छा चयूं? इहा बला त ॾे। हैरान थी वई घरवारी। हाणे त चओ पिया ॾाढी ठहे पई, ऐं हाणे चओ था बला त ॾे। कोको जीअं ई खणी आया साईं सतराम दास वटि। साईं सतराम दास चवनि था अबा मूंखे न, ॿाहिरि गरीब वेठा अथई, वञ उन्हनि खे विराए त कुझु थिए। जीअं ई हुनजे गरीब जे झोल में उहो कोको वियो, ॿिए साल वरी साईं कंवरराम साहिब जे बि घर हिंदोरो झूलो ऐं उहो लाखीणो लाल आयो। छा नालो हो? साईं पेशूराम साहिब। इहा आहे गुरनि जी दया कृपा। इन करे चयो वियो आहे न त फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो, हो छल झोल पाणे हो मिली टोल वेंदो, मिली टोल वेंदो। फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो, फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो। ओ फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो, फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो। झल झोल पाणे, झल झोल पाणे मिली टोल वेंदो, मिली टोल वेंदो। फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो, फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो। मिठी मिठी ताड़ियूं। फ़कीरनि जे दर जो बणियो जो दीवानो, फ़कीरनि जे दर जो बणियो जो दीवानो, फ़कीरनि जे दर जो बणियो जो दीवानो। ओ साईं दर जो बणियो जो दीवानो। रहमत सां तंहिंखे मिले थो खज़ानो, रहमत सां तंहिंखे मिले थो खज़ानो। ओ रहमत सां तंहिंखे मिले थो खज़ानो, रहमत सां तंहिंखे मिले थो खज़ानो। अनमोल वेंदो, अनमोल वेंदो। जेको इहो खज़ानो मिले थो न नाम जो, इहो अनमोल वेंदो, इन जो कोई मोल ई कोन्हे। ओ अनमोल वेंदो, अनमोल वेंदो। फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो, फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो। ओ फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो, फ़कीरनि जो ख़ाली न बोल वेंदो। सिंध जे हिकिड़े ॻोठ में नंढो ॻोठ हो, हिकिड़ो किरयाने वारो जंहिंजो नालो हो मूलो।
छा नालो हो? छा नालो हो? मुगलो। भई हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, मुंहिंजी आवाज़ एॾी जोर सां थी अचे, तव्हांजी एॾी अचे ई नथी, छो? तव्हांखे पर लॻल आहे। सभिनी विर्त रखियल आहे भगत साहिब। हितां माता चए थी माइक आहे, न न पर लॻल आहे। खाईंदे पीअंदे कंहिंखे ॾिसी नथा सघो तव्हां। केरो? मूलो किरयाने वारो, जंहिंजी दोस्ती हुई हिकिड़े संत दरवेश सां। मूलो जॾहिं बि फ्री थिए दुकान तां वञे कंहिं वटि, पंहिंजे दोस्त वटि रूअ रिहाण कनि। संत बि दोस्त ठही आहे दरवेश। ॻाल्हियूं कंहिंजियूं हलनि? अल्लाह जी, भॻवान जी। इहा ई पई चर्चा हले रोज़। हाणे हिकिड़े ॾींहुं मूलो त आयो ई न, त संत पंहिंजे शेवादारी खे मोकिलियईं, भाई वञ ॾिस त सही, मूलो आयो ई कोन्हे, छा ॻाल्हि थी वई आहे? वयो शेवादारी, घर पहुतो, छा ख़बर मिलियसि कि मूलो त गुज़र करे वियो आहे। हाणे लाॾाणो आहे बसि हुनजो। अची करे डोड़ंदो डोड़ंदो आयो हुन दरवेश वटि, चए थो, ओ संत, ओ दरवेश, हाणे मूलो तो वटि न ईंदुई, उहो त वीचारो लाॾाणो करे वियो आहे, बसि काई खणी पिया अचनि हुनजी। संत खई लठ हथ में, उथियो, अञा कुछ मूले शादी न कई आहे, मूले शादी न कई आहे, कोई पुठियां आए बि न जेको दुकान संभाले, ऐं वरी मूंखे छॾे थो वञे। उहो हली वियो त रूअ रिहाण कैसा कंदुसि? रूअ रिहाण कैसा कंदुसि? संत हलियो, ॾिसे त साम्हूं मूले खे काई ते खणी पिया अचनि। आयो, संत बीह रहियो काई जे अॻिते, बीह करे छा पियो चए? ओ मूला, तोखे अल्लाह जो वास्तो अथई, उथ। छा चई? तोखे मुंहिंजे साईंअ जो वास्तो अथई, उथ। मूलो न उथियो। वरी चई, ओ दरवेश, उथ। न उथियो। चई, अच्छा ईअं न उथंदे? लठ खई हथ में, जोर सां ठका करे काईअ ते हई, ठका करे। अगर तू अल्लाह जे नाले सां नथो उथे त हिन यार जो कसम तई, उथ। मूलो खड़ो थी वियो। मूलो उथी बीह रहियो, चकाचक, बिल्कुल चङो भलो। सब हैरान, अब लहो हेठ त लहो काईअ मां, छा आहे ईअं छॾे पियो वञे अधु रस्ते में ई, अञा सफ़र पूरो ई न थियो आहे। मूलो उथियो, चई, अबा शादी वादी कर, पुठियां कोई त संभालण लाइ ॾेई वञ, दुकान केरु संभालींदो? बक़ाइदा मूले जी शादी थी, ॿार थियुसि। हाणे दुकान ते ॿार बि वॾो थियुसि। इन्हनि जी रूह रिहाण रोज़ हले। ॿार एॾो वॾो थी वियुसि कि दुकान संभालण लाइक़ थी वियुसि। हाणे मूले खे ख़बर पई आहे त इहो दरवेश गुज़र करे वियो। छा ख़बर पई अथसि? इहो दरवेश गुज़र करे वियो आहे। चए थो, वाह साईं वाह, सुठी यारी निभाई अथई तो। मां वञा पियो त मूंखे वञण न ॾिनई, हाणे मां आया त तूं वञे थो ऐं मूंखे हाणे छॾे करे। रात जो मूले खे सपनो आयो। सपने में वो दरवेश छा तो चए कि अबा मूला, सुभाणे 12 लॻे मां तोखे वठण ईंदुसि। छा चई? ये ॾिसंदा वञो संतन दरवेशनि जा नज़ारा, जंहिंखे उहे पाण वठण अचनि। चई,
मां ॿारे लॻे तोखे वठण ईंदुसां, तैयार रहिजे। हाणे मूले छा कई, होको ॾेई आयो पूरे शहर में कि मूंखे 12 लॻे मुंहिंजो दरवेश मूंखे वठण ईंदो, सभु अचिजो। लकाओ त ॾिसो, पंहिंजे वञण जो ई न्यापो हाणे ॾियूं था पाण। मूलो ॾेई आयो न्यापो सभिनि खे, सभिनि चयो मूलो चरो थी वियो आहे। मूलो चरो थी वियो आहे। हाणे कोई पाण जे मुंहं ते चवंदो अचो मुंहिंजो ॿारो खाए वञो, हू होको ॾेई आयो बक़ाइदा पूरे 12 लॻे। उन मूले जा धीरे धीरे प्राण निकिरनि। वेठे वेठे ई अखियूं बंदि करे छॾियईं, उते ई मूलो शांत। ऐं इहो पूरो लकाव सभु माण्हू ॾिसनि पिया कि उन दरवेश जी मथां सवारी लहे थी ऐं मूले खे पाण सां गॾु विहारे करे वठी थी वञे। सभु हैरान, वाह साईं वाह। दोस्ती हुजे त अहिड़ी हुजे, रूह रियाण हुजे त अहिड़ी हुजे। बिना हुब हबीब जे हो बंदगी बेकार। खोड़ करी खैरातों या तू करी हज हजार। जेतिरा मर्जी हज कर, मंदिरनि में वञ, दरगाहुनि में वञ, जाते भी वञ, तिन मां बहशत बेजार। बहशत समझो था, जन्नत स्वर्ग। तिन मां बहशत बेजार, वो जिन जो इश्क ना है अल्लाह सां। फकीरन जी जन खे लगी लात, जन खे फकीरन जी जन खे लगी लात, जन खे हो फकीरन जी जन खे लगी लात, जन खे फकीरन जी जन खे लगी लात, जन खे। सुखन जी मिले थी सौगात तिन खे, सुखन जी मिले थी सौगात तिन खे। सुखन जी मिले थी सौगात तिन खे, सुखन जी मिले थी सौगात तिन खे। मिली टोल वेंदो, मिली टोल वेंदो, ओ अनमोल वेंदो, अनमोल वेंदो। फकीरन जो खाली ना बोल वेंदो, फकीरन जो खाली बोल वेंदो। फकीरन जो खाली ना बोल वेंदो, फकीरन जो खाली ना बोल वेंदो। फकीरन जो खाली ना बोल वेंदो, फकीरन जो खाली न बोल वेंदो, फकीरन जो खाली ना बोल वेंदो। फकीरन जो खाली न बोल आयो लाल सवई चौज झूलेलाल। बाबा CD वर्ल्ड